बात। को छोरे उठ रहे न को बहू। ऋतिक है, अमित है, शालू, काजल है, ए के सांप खा के सोई थी, इब ताई कोनी उठ रही। एक बार बाहर लिकड़ ल्यो थामी बस। चाले पाड़ रखे हैं, टैम देख ले के हो गया। हो री सै राम रमी, यो टैम सै के? किस तरह आवे उठ के न जणे ये फेरयां पे बैठेंगी महाराणी। शर्म तो कोनी थारी आंख्यां में। माँ, टेम ना 6 तो बजे हैं, इब कर देंगे काम। मेरी आज थोड़ी सी तबीयत खराब थी माँ, सांझ ने गोली लेके सोई थी, आंखें ना खुली, इब कर दूंगी सारा काम। हाँ, हाँ, थारा बाप का राज सै, शर्म तो कोनी आंदी होगी जमाए। ए बेशरम हो, इनने के कहूँ, शर्म तो इनकी उतरगी। ए कुत्ते हो, ये तो बेशरम थी, थामी जमाए उघाड़े होगे। माँ, रात ने 4 बजे आया हूँ पाणी ला के ने। फिर? वारी सोया था। तो तै तो पाणी लगा के आया था, ये के करे थी? इनका उठण का टेम सै के यो? अक इनके बाप ने नौकर भेज रखे आड़े, गोबर बारी करण ने। इब कर लेंगे माँ फिर काम। घणा मेर ना लेवे, खेत में चाल जाएगा ना के ने। इब कर लेंगी काम है। तुम रोटी पाणी ना खाई माँ, बतो। दिया ये खेत में, तेरे पैर लांडे हो रहे हैं, अक मेहंदी लाग रही तेरे पैरां के। माँ, इब बना दूं रोटी, खा के चले जावेंगे। के बना देगी इब? तेरे बाप के हाथ बना देगी के? चाल जा भीतर ने, मेरी आंख्यां के ना खड़ी रह। और तू के खड़्या खड़्या देखे है? चाल जा खेत में। चाय पी जांदा माँ और। मैं तने इब कॉफी प्या दूंगी, तेरी ये तो जगह कोनी, जिते तो ये दिन देखणे पड़ रहे हैं मने। ओ ले कने। हरते भाई। माँ, मैं ना जा रहा आज कॉलेज। क्यों? के हो गया तेरा? आसंग कोनी। आसंग कोनी ना, तो भीतर जाके सो जा। अरे या बहू कमरे में नहीं पाणी चाहिए मने। तो तू सोण दे, जब सोऊं ना, सवेरे पहले कलह करण लागी। अरे सवेरा रह रहा सै, टेम देखे के हो रहा सै? तो के बात होगी माँ, इसे टाइम उठे सारे। इसे टाइम क्यूकर उठे? अच्छा, मेर ले सै बन्नो की, निर्भाग किते का। छोरियां की तो जगह कोनी, जिते तो ये बात हो रही सै। इब देख आगा के खांच के रखूंगी तलाकण्या ने। के सुपर सुपर करो भीतर है? काम कर ल्योगी के? इबे भी कह दे, अक तेरी माँ ने कुछ गलत ना कही तड़की तड़की। तो के गोली मार दी तेरे? काम की तो हर कोई कहेगा। तो काम की कहण में, इतना चिल्लाण में, इतना धमकाण में बहुत फर्क है। कसर ना छोड़ रखी उसने, उसका बस चलता ना मेरे थप्पड़ और मार देती। अगर तू तेरे घर ना होती ना तो तेरी माँ भी नुए कहती। मेरे घर में मैं कदे 10 बजे तै पहला सुत्ती कोन्या उठी। अर मेरी छोड़, मैं तो फिर भी छोरी थी। इब उस घर में मेरी भाभी आ रही है, मेरी भाभी ने भी सुत्ती कोन्या ठावे, जब जी करे जब उठे है। मेरे घर की ओड़ ना होवे थारे तै। सही कहे, थारे घर क्यां की ओड़ किसे पे ना होवे, अर ना हमने करनी। वा बात तो सुनी होगी, नंगे बूचे सब तै ऊंचे, वो ही काम थारा है। हाँ, हाँ, तेरी माँ किते ना किते कसर छोड़ दे है, वो तू पूरी कर दिया कर ताने मारण की। अर जे इतने साहूकार थे, तो क्यां ने ब्याह के ल्याओ थे हमने? नाट जांदे, किसे टाटा बिरला की ने ब्याह ल्यांदे, वा कर देती थारे पूरे। एक तो थारी जिंदगी सुधारी है घर ने ल्या के। सुधरी कोन्या, इसे धन का के करां सर में मार के, जब सुख ए कोनी आड़े, हमने सुख ए नी मिल रहा, तड़के उठते घर में राड़ चालू हो जा है। तो राड़ थारी वजह ते चालू हो है, काम करके दो। माँ क्यों कहूगी बिना बात? तो म्हारे आण ते पहले वो काम कौन करया करता? हमने तो कदे काम खातर नाटी कोन्या। मेरे तै आगे मेरी बाण, मेरी बाण तै आगे मैं, सारे काम करण लाग रहे हाँ। तेरी माँ ने जे एक झाड़ू उठा कर नून तनून धर दिया, तो के हो गया? तड़के उठते घेटी में गूठा देण लाग जावे। थमने बेरा ना यार, राड़ किस वजह तै होवे, लेट उठण तै, तो जल्दी उठ जाया करो। 6 तो बजे हैं। तन्ने अच्छी तरह बेरा है ना, मैं कल कितनी दुख पा रही थी बुखार में। बात ये टेस रे, ये जोड़े हाथ, मेरे पै ना सुनी जा न्यू। अर जाकर रसोई में काम कर ले, दो घड़ी मन्ने भी सो जाण दे शांति तै। सही कह है, ल्याए तू मन्ने इस घर में काम खातर ल्या रहा है, और तो बीरबानी नाम ए नाम है मेरा बस। अर उठाइए ना मन्ने 2 घंटे तै पहले। हाँ, ले आई। और तो कोई काम कोनी, बैठ जा उरा बटेऊ बन के ने। क्यों समझा कोनी सकदा के तेरी औलाद ने? अक सब है कि मेरे सिम रख्या है। औलाद ने समझाऊं, तन्ने समझाऊं, नू तो बता, समझाणा कौन सा सै? क्यों? मन्ने समझाणा, मन्ने माणसां बुड़के भर लिए, अक कितने खा लिए। बुड़के भरण कसर छोड़े है। क्यों इन बहुआं गैल लाग रही है तू? के करणा चाहो, मन्ने नू तो बता दे, ढूंढ ने उजाड़ना चाहो सै के? बहुआं के पीछे जमाए कोनी पड़ूं रे, अपने बाप का तो नौकर लियांदी। क्यों आई आ खाली हाथे आड़े चाल के ने? काम की भी ना कहूँ, सिर पे बिठा ल्यूं। तो तू भीख मांगे है, तेरे सब क्याहें की मौज रही, बहुआं के उसते आया तेरा धन भरेगा। रहण दे, घणा ना बोले। मैं न्यू कहूँ सूं, बहू उतरी ना लुगाई देखदी रहगी, अक या तो नंगी बुच्ची सब तै ऊंची आई सै। अर लोगां के गाड़ी पहले आवै सै धन की, अर पाछे बहू आवै सै। बेशरम आदमी, डोब दिए तन्ने मेरे छोरे। जिसी तेरी सोच हो रही है ना, इसी लोगां की हो रही सै। क्यों, मेरी सोच में के कमी सै? राजगद्दी लगवा दे इनकै, अर आगै लगा दिए पर्दे, बाहर ना लिकड़न दिए, धूल माटी ना लागेगी। अरे छोरी कोन्या ना धी ढावां, तेरे भी तन्नै बेरा पाट जा, न्यू ब्याह करया करें। ये तो मन की मन में रहगी, मेरे छोरी कोनी, जब छोरी होंदी तो ले दे के मन की काढूं रे। अर करे मेरे ल्याण की बात, गंडासा ल्याई थी, आज तो इनको का न्यू पड़्या सै। तू इन बहुआं के ताने मारण लाग री, तन्नै कौन से हवेल पटक दिए थे, के ल्याई थी तू? मारे है बात नहीं भगवान, यो कोन्या ल्याई, यो कोन्या ल्याई, गाड़ी इन तै पहले आवा। अच्छा, तावळा ए भूल गया। मेरे बाप ने तो इतना दे रखा है, तेरे गाम में कोई ल्याई कोनी थी। चाकी, मोटर, गंडासा अर रेहड़ी अर साइकिल। जाण लग रहा चढ़ के सवेरे पहली साइकिल पे। ओ, बड़ा छतर चढ़ा दिया था उनने। क्यों, उस टाइम का तो घणा ही था, वाह वाह हुई थी। वाह वाह। गंडासा तू न्यू ल्याई थी ना, तन्नै ये घर के काटने थे, यो घर काटना था तन्नै सारा, ये कुणबा मूछना था तन्नै, जिब ल्याई गंडासा तो। फिर मूछ्या तो कोनी ना है। और कसर भी के छोड़ रखी है? मैं न्यू कहूं सूं इतनी ऊंची आवाज में ना बोले, समझ गया ना, जड़ै सै ना ओड़ै रह जाइए। हाँ। दन दन और किते पीस तू। मैं तो न्यू ए पीसूंगी। और क्या चुप रहा करे? मैं चुप बैठ्या सूं ना, इन बाळकां की शर्म तै चुप बैठ्या हूँ, न्यू मतना सोचे मैं डर रह्या सूं। समझ गई? डर रहा सै फिर, ठीक सै। हर जा घोड़ी की ढाळ कूदे जा, नून तै नून न, नून अपना बुढ़ापा में निचला टूक खा ल्यूं। इसा लागै सै न्यू भरेगा यो बट्टा तो। एक बार जाके और देख आऊं, पर बदल दूंगा। सुनो के? आई ये। आ गई। एक बार दो घूंट चा चू की भर ले, कड़ै चाल पड़े उल्टा कसी ठाके। एक बार बट्टा देख के आऊं था, मखा भर गया दिखा है। भर जाएगा सुसरा इतणै। पहले चाय पी लियो, ना तो या सीळी हो जाएगी। अरे थोड़ा टाइम बच रहा है, फिर न्यू कहो पाछै तै नाका काट लेगा। पहले चाय प्या दे फिर। फिर आड़ै कड़ै बैठोगे, यो घास फूस है, कोई कीड़ा कांडा लिकड़्या होगा, उड़ै सी आ जाओ। कीड़ा कांडा में होगी 2 घंटे तो हांडदां मन्नै। वो कही तो थी प्लास्टिक वाले जूते ले आया करो पाणी लागै जब। अच्छा। तम के सुणो सो? मन्नै एक बात बता। और तो सारी बात ठीक सै। थारी माँ के चाहवै है? के चाहवै, न्यू बता दे। घर के बड्डे बेटे हो, के अपनी माँ नै भी ना समझा सकते तम? म्हारी मान ले है। क्यों ना मानती? के मैं गलत चालती हूँ, ओळे काम करती हूँ, तो न्यू भी कहण जोगी कि भाई थारी बहू तो न्यू कर दे है। स्याणा, ये के अच्छी बात सै? अरे तो उसकी रह में रह रख्या करो, काम करया करो टाइम पे। काम टाइम पे करां हां, बहाने की तो जरूरत भी कोनी थारी माँ नै। सोते उठते 24 घंटे कलह, कदे माँ बाप की गाल, कदे म्हारे ती गाल, कदे मारपीट। न्यू ना घर चालै स्याणा, ठीक सै? तमनै आगा लेणा पड़ेगा, आदमी हो मेरे, तम मेरा साथ नहीं दोगे तो कौन देगा? एक बात बताऊं? मैं तेरा साथ जब दूंगा जो कोई बाहर का बोलैगा। हाँ। मेरी माँ सै वा, अर थारी लुगाई पता है बात है, मन्नै बीच में ना बाड़्या करो, ठीक सै? सारे दिन रात काम करूं, फिर थारी रामायण सुणूं, यो काम है के मन्नै? ना, ना, यो काम तो मन्नै है, काम तो मैं भी करूं, पर म्हारी किसनै दिखै है? मेरे कर्मां में लिख दी सारे ओळे। पी ले चा के घूंट। देख, भाई रोई रांड के काम देख ले इसके बदकार के। आप तो बैठी बैठी और गेल यो छोरा बिठा लिया। के बात भाई, तू काम करण आया था अक इसके जड़ में बैठण खातर आया था? तो मैं तो काम ए करूं था माँ, या रही है ना के काम करण दे है या, भला चाय पी ले पहले। कसी की मारै अर मूंजे, न्यू किस तरह? खड़े खड़े पी ले चा। और जब मैं तन्नै आणा था तो तू ले आती या चा, मेरी क्यों हांड करवाई? मैं तेरै न्यू ए देखण आई थी, तेरी तसल्ली कोनी थी। के किसे गैर गेली बैठी हूँ फिर? गैर का तन्नै घर में टाइम कोनी लिकड़दा बैठण नै, आड़ै चौड़ा चपाट बैठी तेरे। हाँ, तो मैं चा ए तो घालूं थी, मन्नै इसा के गलत कर दिया? जब चा ना घालूं तो फेर न्यू कह देंगे कि फेंक के चली जा सै या तो आड़ै। घणी चबर चबर ना बोले, गुद्दी पाछै मारे तो धरती चाटेगी। चा के तो बहाने ले है माँ, काम तो बचदी हांडै है, तू नहीं लिया और चा नै। मैं न्यू कहूं सूं टींगर तै काम का कोनी, अरे रांड के गुलाम है, तेरी जगह कोनी ना, मारे सुसरी कै दो उठदी कै दो बैठदी कै। तू मार दे माँ, मेरी ना मानदी है किसे की भी। चालण दे इसनै घर नै, जब मन्नै भी न्यू खींच के राखी तो मेरा भी नाम अनीता नहीं। आंदे कही थी, मैं चा धर दे, मैं अपणा पी लूंगा, पट्टा बदल के आऊंगा। ओ ले कन, ठोने डबले डबले। चा पीणा है। हाँ, चल तो फिर। ले जाए ना, मैं कोनी पींदा, काम करूंगा मैं तो। काम मैं करा तो बेटा, या पीढ़ा घाली तेरे जड़ में कोनी पावै रे बेटी। सवेरे को नरना। लंका। बाबू, मेरै एक बात पल्लै नहीं पड़ती थारी कती भी। थारै क्यां नै पल्लै पड़ेगी? थारै तो उसकी रेटी चढ़ रही है ना थारी माँ की, वा जो सिखा दे है, पढ़ा दे, थारै तो वा पल्लै पड़ै है, मेरी क्यां नै बात पल्लै पड़ेंगी? और लुगाई के गुलाम हो जावां के हम फिर? होए रहे, और इस तै बाध के होगे रे? माँ की मान ल्यां तो बोले न्यू है, you new कर देंगे, और लुगाई की मान ल्यां तो लुगाई के गुलाम हो जाएंगे। मैं न्यू कहूँ सूं भाई, ढूंढ नै बसा ल्यो, थारी माँ चाली उजाड़न की राही। क्यों भाई, इन बहुआं नै के कसूर कर राख्या इसा? बाबू, माँ नै तो घर बसा राख्या है, तन्नै तो बात आवै है। भाई ठीक कहण लाग रहा बाबू, अर थमनै तो ऊँ दिखै है, माँ इन्नै ना टोकै ना इन तै सुणावै, सांझ तै पहले घर नै उजाड़ के बैठ जाए। हाँ, ये घर उजाड़ेंगी, हैं? थमनै नौकरानी बणा के धर राखी है, 24 घंटे भाई इन पै काम काम कराए जाओ। अरे इन्हें खाण नै भी चाहिए। तो खाण नै क्यां की कसर छोड़ रहे हां? कसर छोड़ राखी सै। तो खाण नै री बाबू रोटी, और के चाहिए इन्नै? अरे और के दो बात करोगे? थारे तै चुपड़ के दे इन तै सूखी रोटी भी ना मिलती, चटनी भी कोनी देंदी गैल। बाबू, जिसी सारे खां ना उसी ये खां हैं, ये तो कहण की बात है बस। बेटा सारी जाणू सूं, मेरे ब्याही आ री सै वा। मन्नै बेरा है कितना पाणी में सै वा रांड। थारा फूक मारा की समझ में आगी। माँ नै तम समझदे कोनी किमे, 35 साल हो गए जो समझी हो तमने। ना मन्नै के समझी सै वा, वो अपणे गैल तै ल्याई, सब किमे उसे नै करया है, मन्नै के कमाया सै, वा घर की चौधर सै। तेरे घर नै आके बसा दिया उसने, उजड़ा उजड़ा के थी। अरे रहण द्यो बेटा, जब उसे के पाए चाले गए ना, एक दिन थमनै भी उजड़ता दिखाऊंगा। तन्नै तो नुए लागेगा बाबू, समझ में आएगी। मन्नै लागे सै नुए, थम ठीक सो, वा जो कहवै सै वो ठीक सै। बाबू, हम तो माँ की मानांगे, आगी बात समझ में, बस। अरे थारा 24 घंटे वो काम करण लाग रही, उनका कम से कम पेट तो भर द्यो। आदमी पेट खातर ये करता होगा किमे? ना, माँ तो गूंद खा है, उननै कोनी दी जो है। खाए सै और कसर भी छोड़ राखी सै। बाबू, तू क्यूं आडी बात करण लाग रह्या है? जब तन्नै नहीं बेरा हो किसे बात का, तो मन्नै बोल्या करो ना। मन्नै बेटा सारी बात का बेरा सै, समझ गए? थारे समझ में कोनी आंदी, थारे दिमाग में जो उसने कूड़ा भर राख्या सै ना, थमनै वो ही दिखे सै बस। माँ नै कित तै कूड़ा ना भर राख्या, माँ सही कहे जो कहे। अगर माँ नू कहेगी ना इस गली में तो नहीं जाणा, तो उस गली में तो हम जावां कोनी। हाँ, तो क्यां जाओगे? वा ए तो मैं समझाऊं सूं, और के समझाऊं सूं? जो वा थारे दिमाग में भर दे, वो ही करोगे थे। जब उन्नै गू खाण की कह दी, मेरे सुसरे वो ही खाओगे। खावां हैं बाबू, पाल पोस के और बड़े कर राखे हैं मेरी माँ नै। कर राखे सैं, उसे नै कर दिया सब किमे। तो उनका बिचारियां क्यूं गळ में लाठी दे राखी तमनै? के दे दिया बाबू, उसी बात करणा ये दे दिया। अरे मैं तो न्यू सोचा है, भगवान तै न्यू प्रार्थना करती होगी, हम मर जावां तो म्हारा पैंडा छूट जाए। तो मरदी क्यां तै कोनी फेर, म्हारा छूट जा पैंडा। हांडोगे गलियां में टक्कर मारते, छूट जा तेरा एक बात बता बाबू, तन्नै आज ताईं म्हारे मारे? या है मेरे पै गलती हो रही है। जब थारा सरू मैं धर दूंगा ना, थम लीक के लीक चाल पड़ो अबड़ सिरे। लीक के लीक के चाल पड़ो हां बाबू, ना माँ नै म्हारे कदे मारे। हम दोनों में जब दो बात नहीं करती तो उनमें क्यूं करेगी माँ? अरे बाबू, थमनै के बेरा घर का, थम तो सारी हाण बाहर रहे हो। माँ नै बेरा है, माँ रह है घर नै, घर गृहस्थी की ढाल चालेगी, सारा ज्ञान है माँ नै। भाई बाबू कोनी मानै किमे भी, बाबू कै लाग रही सीख, या पाड़ेगी घर नै कती। बे हाँ, किसके धोरै तो बैठण लागे, कौन कान भरै है बाबू के? मेरे कान भरता ना कोई, दिखे है मन्नै, मेरी आंख फूट कोन्या रही, कान मेरे बहरे कोन्या हो रहे, सब किमे सुणे सै। घर नै रहो जब बे तो दिखे सुणे थमनै, घर नै तो ना रहते थम। बाबू दिखे ना तो आप इसी बात कोनी करो रही है। और के बताऊं थारे तै, के समझाऊं रे, थारे दिमाग में बड़ के रहा सै, सब किमे स्यामी दिखण लाग रहा, फिर थम नहीं बोलते। अरे भाई बाबू कै ना समझ में आओ तू भी। हाँ बेटा, करो तो गे जाए, बाबू दिख गए थारे लक्षण। बात आगी बात समझ में, अल्लाह पड़े रहे सारी हाण। वाह बेटा, मान गए, मैं गैल्यां पड़ जा सूं। बेबे। हाँ। घणी जोरदार भूख लाग रही है, घी भी काढ दिया है, तावली तावली बणा दे। टीप सेक के, बस सब्जी तो बणेगी, चार रोटी टीप सेक द्यूं। सबसे पहला मैं खाऊंगी आज। मेरा ना क्यों पेट में चूहे कूदण लाग रहे हैं। बण गई सब्जी? बन गई। के करण लाग रही है? रोटी सेकूंगी माँ, साग बनाया है। हाय, क्या घी की डूंगी किसने काढ़ी बाहर? तो मैं रोटी चोपड़ूंगी, हाथ तो फेरूंगी। क्या खातर चोपड़ेगी रोटी? और क्यों फेरेगी हाथ? किसने कह रखी है? ये नंबर ले। कड़े मर ल्यूं? मैं इनको नहीं ला ले। तो फिर रोटी तो खावांगे। अच्छा, ताती रोटी खाओगे, उसमें घी धर के। क्यों माँ, सारा दिन तो काम करां, के ताती रोटी खाण तै भी गई हम? ओहो, काम बड़े थमे धरती मोदी मारो सो, रहण द्यो, ना खुआओ मेरे पै असली। तू आज असली कह दे माँ, के हो रहा है? काम में तो करण लाग रहे हैं रसोई में, कौन से ठाली खड़े हम? काम करे है तू, हांडा घी की डोली ने ठाई, तन्नै काम तै न्यारी भूख लाग रही सै। माँ। हाँ। सवेरे 4 बजे लागी थी यार। अरे घी की बात, तमने दाऊं बेरा है, इस पे कदे म्हारे घरां सूखी रोटी ना खाई जाया करती। अच्छा, घर नै सूखी रोटी ना खाई, यो सासरा सै, घर कोनी। तो मैं ना भाऊं नहीं इसने रोटी बिना घी के। अरे घणी भूख लाग रही है ना, और तुम दे, ये शाम वाले टिक्कड़ खा और एड मार। माँ, सांझ की है रोटी तो। फिर, सै तो रोटी। मैं दे दूंगी इसने दो रोटी सेक के। क्या खातर सेक देगी? हरी मिर्च ना खाई जा जीजी मेरे ते। हिचकी बन जा माँ इसके मिर्च खाते। फिर जी ना लिकड़े, हिचकी आवेंगे ना, ठीक से हजम हो जाएंगी। अरे माँ, सारे दिन काम करां हाँ। चल जा, और खा लिया कर। हाँ, के मेरे लिए मैं खुद सेकूं माँ, तेरे ते थोड़ी कही मैंने। क्यों बेचारी के लो रही है तू? खुद सेकेगी म्हारी खातर, और थमने मिलेंगी बासी रोटी। क्या तो मिलेंगी, म्हारा जी कोन्या? दाऊ मिलेंगी। सब तै घणा कमावां इस घर में हम दोनों बाण। एक जुट हो गया चबर चबर, मका छुपे रह जा तो क्यूकरे? बासी रोटियां ने भी टोटे हैं थमने। देण तो लाग रही हूँ, और जब ये भी नहीं मिलेंगी ना, तो आँख्यां में गूठे दे दे रोओगी। समझ गई? रोने लाग रही हम तो। लिकड़ जा तै। काजल, आड़े क्यां तै बैठी है तू? बावली, ऊपर बैठ जाती। तू रोवे क्यां तै है? ले, पाणी पी ले, पाणी पी ले। तू थोड़ी देर डट जाती, ये 9:09 हो जांदे जब सेक देती मैं तेरी रोटी। मेरी जिंदगी नरक होगी जीजी। मन्ने या जिंदगी ना चाहिए, मन्ने ना चाहिए। मैं दुखी हो ली मेरी जिंदगी तै। तेरी बेबे के करे? हैं? ना देखे जाती मेरे पे तू नू। पर मैं तो खुद भी तो मजबूर हूँ, अपनी मर्जी तै कुछ नहीं कर सकते इस घर में। तू मन्ने रोती देख सके अर मैं तन्ने। मेरे बाप ने कदे मेरे ऊपर नू पाबंदी नहीं लगाई जीजी, अक तू घर का खाणा खा, बाहर का खा, मैं कुछ भी खाती, मेरे ती ल्या के दिया करता। अरे याड़े, याड़े मैं सब्जी लेण की भी चोर हूँ, देख। जे तेरी बेबे के हाथ में होता ना, अपनी बाहण का आँखां में कदे आंसू ना आण देती मैं। तेरे खातर बहुत कुछ करणा चाह रही हूँ, पर मैं तो बावली खुद खातर ना खड़ी हो पा रही। पर तू चिंता ना करे, नू कह्या करे, उसके घर में देर है, अंधेर कोन्या, एक दिन म्हारी भी सुनेगा। तू एक काम कर दे, तू मन्ने जी तै मार दे, मैं और नहीं जीना। पागल हो रही है के? हैं? खा ले। के खाऊं? यो। देख, देख, अपना बाबू के कह्या करता, अक बेटी, दुख हो चाहे सुख, छोरी ने हमेशा अपने परिवार का साथ देकर चलना चाहिए। ठीक है, मैं समझ गई तेरी बात, पर अगर अपने घर के हालात ये खाण के हो ना, मैं राजी राजी खा लूं, मैं उफ तक ना करूं। पर म्हारे खातर ये चीज म्हारे तो हालात है नहीं है। अपने बाप की इज्जत रखनी है ना हमने तो। बनाए गए अपने ये हालात, अपने ये हालात कोनी। खा ले ले तू। कोनी बेबे, मन्ने ना खाणा। मैं क्यूकर समझाऊं तन्ने? अपनी यह जिंदगी यही। तो मन्ने या जिंदगी ना चाहिए, ना चाहिए, मन्ने या जिंदगी ना चाहिए। अच्छी बात ना थारी माँ की, काजल इतनी रोवे थी बेचारी। बेशक मेरा बाप गरीब हो, पर हमने कदे मिर्च रोटी तो नू ना खाई, चार गाल खा के। इब खाण पीण पे भी पाबंदी डावेगी के? सब क्यां का ताला राखण लागी थारी माँ। शर्म कर ले किमे, शर्म कर ले। बच रही है, कोनी बच रही तेरे? शर्म भी मैं कर लूं? ना और मैं करूँगा शर्म। इस ढूंढ में पाणी तक पे ताला है। तन्ने घणा बेरा पाणी तक ताला है। गल्ला बैठ के रोटी खाओ हो, जिसी हम खाओ उसी तम खाओ हो। बहुत जल्दी है तेरे तो घर पाड़न की भाई। किस दिन खा ली हमने गल्ला बैठ कर रोटी? कदे पूछा भी है, अक तू जीवा है, मरा है, तन्ने कुछ मिला है कि ना इस घर में? कुछ ना पूछना तन्ने, हमेशा अपनी माँ सही लागी। क्यां ते हम गरीब बाप की बेटी हां, ज्यां ते इस तरह कर रहे हो के म्हारे गेल? रे थारा तो घर बसा रहे हैं ने। अर नू कह्या करे, लुगाई का ब्योंत उसका आदमी गेल होया करे, फिर तेरा क्या ब्योंत समझूं मैं? मेरा घणे फाफड़ ठंडाने की जरूरत ना है, आगी बात समझ में। ऐसा मारूं दलबीत में जाके लगेगी। तू की सोचे है, माँ गेल लड़ूं जाके मैं भी? क्यों लड़ो थारी माँ गेल? म्हारे गेल ही लड़ो, हम हां ना दोनों बाहण बेचारी, हैं? इब टुक्कां के भी लारे पड़ गया हमने तो इस घर में। के जावां फिर, काढ दो ना हमने आड़े ते। के टुक्कां लारे पड़ गए, नू बता दे मन्ने। पड़े रहे हैं फिर। चाहे कितना ऊंचा बोले, सच्चाई तो या है, कोई कदर कोना इस घर में म्हारी। और तेरी माँ के कारण। बताऊं के माँ ने किमे ना कहेगी? माँ ने किमे ना कहो, हमने कह लो तमी। तू मान जाएगी ना मानना है? के मनाना चाह रहे? एक बात बताओ, कती धरतियां मां टिक लिएगी थारे? अक इस घर में म्हारा रोटियां का भी साझा कोन्या। सुक्की दो रोटी भी ना खा सकती मैं। क्यां के धरती में हाथ टिक गए? अर थारे दोनों में तो कोई सी भूखी सुवा दी हमने। भूखी? नू बता दे, पेट भर के कद सोई हम? कद? या तो तान्यां तै पेट भरया हमारा, या थारी डांट तै पेट भरया है। कदे सुक्की रोटी कोन्या खाण दी, ना माँ ने अर ना बेटे ने। तो कद ना खाण दी हमने? जो हम रोटी खावां वे थम खाओ हो। अच्छा, थारे दोनों भाइयां खातर तो पकवान घोटते घोटते म्हारे हाथ घिस लिए, अर हमने रोटी दो थम मिर्चां गेला। क्यों, कती शर्म भाज रही है? तू नहीं समझा सकता अपनी माँ ने? ना, एक बात बता दे, माँ में कोई सी समझ कोनी, अर के समझाणा हमने? तेरी माँ में समझ कम कोन्या, समझ घणी है, 420 दिखावे है वा। अर मैं नू बताऊं हूँ, एक ना एक दिन अपना उजाड़ के बैठ जागा, सिर्फ तेरी माँ की वजह ते। के बोलण लाग रही है, थप्पड़ खाण के जी में के तेरे? तू भी मार ले, कसर के रह रही है, वो भी जिंदे जी तो मरने लाग रही हूँ मैं। मेरा बाप है ना, थारे ते बेशक गरीब है, पर दिल का इतना अमीर है, कदे किसे के हाथां में ते रोटी कोन्या खोसी उसने, अर ना कदे नू कही, अक तू यो नहीं खाओगी, यो खाओगी। म्हारे रिश्तेदार भी आ जां ना, तो बाहर जाकर नू बड़ाई करया करें, अक भाई फलाणे के घर में खाण पीण की मौज है, पर थारे तो वो भी कोनी। तो हमने किसके हाथ में ते रोटी खोस ली? मेरे हाथ में तो खोस ली तेरी माँ ने। अरे झूठी, तेरा बस चाले ना, तू आज हमने अलग करवा दे, धोरे बैठते माँ की चुगली शुरू कर दे है। बताऊं तो मैं तेरे ते सारी साची हूँ, पर तन्ने सदैव मेरी बात झूठ लागी, कदे साची लागी है कोना। क्यों? मैं तो पराई हूँ, तेरे अपने तो तेरी माँ, तेरे बाप ये हैं। तू नू ना माने, चाल आज तेरा ही फैसला करना। खड़ी हो, खड़ी हो। तू चाल उरे ते, चल। क्या हो गया? बाहर निकल। माँ। क्या हो गया रे? तेरी चुगली करे ये तेरी। रे सत्यानाशणो, काले मुंह आलियो, मेरे खिलाफ मेरे छोरे ने बोलण लाग रही हो तामी। मैंने कुछ ना कहा माँ, वही बात तो बताई थी। क्या हो गया इसा? घर पड़वाऊंगा, किमे कोनी होया। बेटा, तेरी जगह कोनी, मैंने तो कही थी। घर पड़वाने वाली कौन सी बात कर दी मैंने? चुप हो जा। तमाशा करने लगे, थोड़ी देर की बात थी। या ना, या भी हो रही है इसके साथ साथ। हैं? थारे समझ में ना आवे के? ठोक दे। या ना। काट दे इसमें। सुधर जा। मत मारो, मैं कुछ ना कहती, ये कहती अपने सा। भाई, मैं गदर मचा रखा है। गदर के मचाओ थे, चुगली करा से। जाओ भीतर तुम। हाँ, जाओ भीतर, सोफे बिठा दे इन्हें। और बड़ा सामान देख ले। बाबू, घरों छुड़वाओ, हमने सोच लिया, मैं देख लिया है। क्या खातर मारण लाग रही हो इनके? चुगली करे ये माँ की। क्या की चुगली कर दी? करे चुगली ये। धोरे बैठते माँ के खिलाफ भड़काण लाग जावे है। तो थम थारी माँ ने समझा लो थोड़ी बहुत। के समझावां माँ ने? माँ तो ठीक चाल से, माँ कोई ऐसी चाल से के? ठीक चाल, 24 घंटे इनके लाशा में लटके रखो। काम करण लाग रही हूँ मैं, फालतू नहीं बोलती किसे ने। करण लाग रही से। हाँ, और तन्ने बिठा रखी है सिर पे। मन को हुई ढूंढ न, बस लेण दे, बस लेण दे, बस लेण दे। बस। उजाड़ण लाग रही से। बस रहा यो किते ना उजड़ रहा, बसण तो तैं कोन दे रहा। हाँ, ठीक से? मैं ना बसण दे। सही गज बरगी करा था छोरा, तन्ने कोन करण दिए। गज बरगी तेरे लागे ना दिखे कदे, ये लखण और सिखा दे इनते। अच्छा, मेरा मारा क्यों, मैं काम कोन करूं? तेरी माँ तो सुत्ती कोनी उठ्या करती, इतने तो खेत में जा लिया करती। अरे रहण दे, तेरा ताली जानू हूँ, तू किसा काम करे? तू के जाणे, तू मन्ने तेरा घर बसा दिया होगा। हाँ, जानू जिसा बसाया तने मेरा। चलो, कर लियो काम है। इसका गेला माथा मारे तो के हो सै? रोज एक दिन डोलियां में चक्कर मार मार के ना सुधर लिया अपना आपने। मैं तो किते ना रहूं, ठीक से? और नु कहूं 10 मिनट और लेट आंदा, इनका गंडा हो जाए यार, बढ़िया। अरे, तू तो ससुराल देख क्या तो। के नहीं करा इस घर खातर, दुख सुख सबके में से। और आज, आज इनने यो रंग दिखाया। के गलती थी म्हारी? या गलती थी कि इस घर में रह के सारा दिन काम करके और सांझ ने तो रोटी सूखी बैठ के खा ल्यां। या गलती है म्हारी। अरे लुगाई अगर उस पर दुख पड़े तो अपना आदमी ने तो बताओगी, और कित जागी वा? ना बेबे, लुगाई इन कामां खातर कोनी होती। लुगाई तो नू होवे, सारा दिन कुट पिट के काम करके ने सांझ ने कूणे में पड़ी रहे, रोटी भी ना खावे। अपना बाबू गरीब है ने, इस बात का तो फायदा ठा रही है ये। जै इनके बराबर की होती ना कोई, ये चूं भी ना करा। ना बेबे, अपना बाबू कित गरीब है, अपना बाबू इतना अमीर है, दिल तै इतना। ये तो उसकी बराबरी भी ना कर सकते। कई बता काजल, इसा लगे सब किम छोड़ छाड़ के अर लिकड़ लेवां इस घर ते। सांस लेना भी दूभर हो गया इसमें तो। मेरा तो नू जी कर रहा है जीजी, इस जिंदगी तै बढ़िया मैं पंखे का फांसी लटक जाऊं, मैं मर जाऊं। तू बावली है के? कि अगर हमने ऐसा कोई कदम ठाया ने, अपने तो सांस रोक देंगे, पर गेल अपने बाबू ने भी मार देंगे आप ही। यो गाम समाज जीण नहीं देगा उसने। तो बाबू ने बता भी तो ना सकते कुछ, बता दी फिर बाबू के दिक्कत हो जाएगी। ना काजल, इसी गलती मत करिए। जब बाबू ती बतावांगे, वो आड़ै आवेगा और ये उसने जलील करेंगे। और वो चीज मेरे ते देखी ना जा जी, मेरे ते ना देखी जा। इब तो अपनी ए जिंदगी है, काट ले। बेटा शालू। हाँ बाबू। उरै आ एक बार बेटा। अर वा कित सै काजल? या री। हाँ बेटा, जब मैं थारे ते किमे कहूँ तो मान लोगे बात? हाँ बाबू, बताओ। न्यू कहूँ था बेटा, थम उरै चले जाओ। क्यों उरै घुट घुट के मरण लाग रहे हो? ना थारी सासू सै ना, या मार करेगी थमने। चले जाओ बाबू, कित ठिकाणा है म्हारा? कित सिक जाके झोला झंडी टेकांगे? कोई घर कोन्या, किते कोन्या जा सकते हम। बाबू, एक बात बताओ, हम तो अपणा बाप का घरां भी ना जा सकते, उसमें भी उसकी बेइज्जती है। तड़कै नू कह देंगे कि इसकी छोरियां पै घर ना बसाया गया, पीहर माँ कै बैठ गई। अरे जीजी, उस तै बत्ती बेइज्जती तो इस घर की होवेगी। अक बहू टांग ठा के चली गई, नू भी कोन देख्या। पाछे नै कौन संभाले घर, कौन कौन संभाले? और दूसरी चीज, जब हम अपणा आपा मार के इसा कुछ सोच भी ल्यां, मामी ने बड़ाई तक तो जाण ना देता कोई, घर तै बाहर जाण देगा के? मतलब भी कोन्या। बेटा, कौन सी माटी की बण रही हो थम? अरे, थारे पे इतने जुल्म होण लाग रहे इस घर नै, और फिर भी नू कहो हो हम कित जावांगे छोड़ के। अर मैं थमने घर छोड़ण की ना कहंदा बेटा, मैं तो नू कहूँ हूँ, अक थम इतनी पढ़ रही सो, लिख रही सो, मैं तो नू चाहूँ बेटा, थारी पढ़ाई भी खराब ना होगी। थम पढ़ लिख के अपनी तैयारी करो, मैं खर्चा ठाऊंगा सारा। इन घरक्यां नै के बेरा पाटै, कित जा रही हो कित ना। किसी बात करो बाबू, क्यूकर ना बेरा पाटै? अरे घर की बहू जै घर तै बाहर जांगी, बेरा ना पाट्या करै? अर जै इन्नै भनक भी लागी ना, हम इसा सोचां, हमने काट के इसे आंगण में दबा देंगे ये तो। अरे बाबू, थमने अच्छी तरियां बेरा है, थारे छोरे भी किसी की बात मानै है म्हारी? नू भी ना पूछै अक थमने यो काम करया है कि ना। उनके भलेखे में तो हम मारणी ए ठीक होवांगी। तो जिद्दे कहूँ हूँ बेटा, थम इननै किमे बण के दिखाओ, इनकी भी आँख खुल जाएगी। हाँ, और थारा साथ देण नै मैं रह्या, इब ये थारे साथ इतना जुल्म करें सैं, मैं किमे कर तो नहीं सकता, जी तो मेरा भी जळे है। बाबू, वो तो नू कह्या करें, जो कदे पूरे ना हुए सपने देखे, तकलीफें मिला करें। बाकी अगर हमने ऐसा मौका मिल गया इस घर तै बाहर जाण का, तो हम तमने बता देंगे। हाँ ना भर सकते हम। थम बेटा मान ल्यो, मैं हाथ जोड़ूं हूँ, थम अपनी जिंदगी बचा ल्यो। अर मन्नै इसा छोड़ द्यो कि मैं थारे माँ बाप तै किमे जवाब दे दूँ। बाबू, हम के राजी कोन्या खुश रह के, आजाद जिंदगी जी के? पर इसा हो तो ना सकता। हम बता देंगे बाबू। हो क्यों नहीं सकता? थम अपना करड़ा जी करो, मैं थारा साथ दूंगा, मैं करूंगा थारा सब किमे। देख बावली, इतनी मार सहन लाग रही, इतना दुख ओटन लाग रही इस घर में। अर इब भी इसे घर की बात करें, अक इस घर की बेइज्जती हो जाएगी, माँ बाप की बेइज्जती हो जाएगी। अरे बेइज्जती जिद होगी ना जिद थारी जान बचेगी, इनके धोरै रह गए तो थारे टुकड़े टुकड़े करके खा जाएंगे। थारे तै कुकर समझाऊं, मैं भी तो दुख पाऊं सूं। कोनी रंधी है के माँ इब चाट? ना भाई, या तो ना रंधी है। फिर गोसे ला ले, नू कत्ती बैठी रहेगी। अरे गोसे हेल भर के ल्याणे पड़ेंगे गितवाड़े में तै। ले काम कर दे नै, दूध का मग्गा ल्या दे, फिर ग्राउंड में जाऊँ, बाळकां की तैयारी करवा दूँ। सर पै आ री जमा भर्ती। हाँ, या बात तो सै भाई, वे बाळक कामयाब हो जाएंगे ना, तो तेरा ही नाम ऊंचा होवेगा, तेरा होवेगा तो मेरा होवेगा। नाम तो मैं और भी ऊंचा कर दूँ माँ, जब फौज में भर्ती हो जाऊँ, फिर क्या करूँ कि मैं, मेरी हाइट कोनी फौज के नाप की, और फिर बाबू के कहवड़ा पे चाल रहा हूँ मैं, बाळकां ने प्रैक्टिस करवा दूँ हूँ, ये लाग जाए मेरा तो उससे में शांति हो जाए। बेटा, तन्ने एक बात का बेरा है, स्कूल में एक टीचर पढ़ावे है ना, वो तो उसे के उस स्कूल में रह जाए है, लेकिन उन बाळकां ने आगे बढ़ा देवे है, सिर्फ नू देखण की मारी कि हाँ भाई, कौन सा बच्चा मेरा सपना पूरा करेगा और कौन सा नहीं। या बात। कैसे? आज राम राम। राम राम भाई। जीजा राम राम। राम राम। आ जाओ। ठीक सै के? हाँ, ठीक सूं मैं तो। तुम बताओ, ठीक ठाक सो? हम तो ठीक सां, फिर नू अचानक ना कोई फोन करया ना कुछ। आया तो के था, वो तेरली बाहण ने दुखी कर राखी सां। उसने तू जाणे है सरू की किसी है। जब थारे माँ बाप जिंदे हों तो उनतै शिकायत करूँ, इब उनका सै भी कौन, खाली थम ए रह गए। मैं थारे आगे किमे कहूँ, समाधान लिकड़ जाए तो मेरा ढूंढ बस्या का बस्या रह जाएगा, ना वो उजड़न की कगार पै आ खड़्या होया। अनीता के स्वभाव का तो मन्नै बचपन तै बेरा सै, फिर इब इसी के बात होगी जो आप ढूंढ उजड़न की बात करण लाग रहे सो? मौसा, इतने साल तो थारे ब्याह नै हो गए, तमने बाळक ती ब्याह लिए, फिर आज इसी के नौबत आ गई, अक घर उजड़न की बात आ गई? और जीजा, आप तो ऊँ भी सुलझे होए माणस सो, गाम राम में आपका नाम सै। नाम सै जिद्दे तेरे धोरै आया सूं। उसने तो इज्जत खिंडाण में कसर छोड़ ना राखी। ये मन्नै नू बता, दो दो बहू सैं घर नै, उनका कसूर के है? उन तै पेट भराई रोटी भी कोनी देंदी वा। मारा पीटी करे सै, आप करे सै वो अलग, और छोरियां पै करवाण लाग रही वो अलग। उन बहुआं का पिंजर बणा राख्या दोनों ने। उनका के कसूर है? अक खाली गरीब घर में जन्म ले राख्या उनने, और मैं उनने नू ले आया, मेरे घर नै सब क्याहें की मौज सै, आच्छी दाम रह लेंगी बेचारी। या तो बहुत ए गलत बात सै। बिराणी जाइए के ऊपर कोई अत्याचार थोड़ी ना करया करे। अरे वा तो गरीब सै, बल्कि गरीब का दान और लाग्या करे। उन तै अच्छा उढ़ावे, पिरावे, कुआवे, किसकी इज्जत सै? अपने घर की सै इब तो। अरे चालता आदमी गली में कुत्ता जांदा हो ना, उसके भी रोटी गेर दे, और वो तो घर का सारा काम करे है, पेट भराई रोटी कोनी। आप चुपड़ के खा, सब्जी तो खा, उन तै सूखी चटनी भी कोनी देंदी किसी हो है। जी तो मेरा भी घणा ए दुख पावै सै, फिर करूँ के? गाम की शर्म तै, कुणबे की शर्म तै मैं बोलूँ तो वो घर नै कळ्या माचे, म्हारा के फायदा है कळ्या तै? तो जीजा इब एक काम कर, देख म्हारे ऊपर बड्डे स्याणे तो सै कोनी, मैं सूं, हूँ उससे छोटी, कहती होई तो भुंडी लागूंगी, पर उसने समझा आऊंगी जाकर नै। अर गैल मैं भी आ जाऊंगा, उन भाइयां नै मैं समझा दूंगा। भाई ते साथ तो जाओगे, अर मन्नै उसके पायां में चादरें ताए गेर लिए मेरे, पगड़ी मन्नै तार के धर ली उसके पायां में, स्याणी बसा ले घर नै, बसा ले घर नै, क्यों इन्नै मारण लाग रही है तू? फिर उसका अकल कोनी लागे भाई। फिर एक बार नू तो बूझ ल्यो मौसी पै, अक चाहवै के है, जो चाहवै वो पूरी कर द्यो। वा तो नू चाहवै कि ये दोनों मर जाए। फिर या बात के आच्छी लागे है मौसा? अक बिराणा बाळक नै लियाओ पहली तो, अर फिर मार द्यो। किसे नै सही ए कही सै, मर्द माणस अगर फाळिया गेली घर ढावै नै तो कोनी ढावै, और लुगाई सुई गेली भी लाग जावै नै तो भी ढह जावै। या तो ठीक कहो सो थम। फिर मैं भी थारे धोरै नू आया था, अक उन बहुआं नै थोड़े दिन थारे धोरै छोड़ दूँ मैं, उनकी जिंदगी तो बन जाएगी। मेरे धोरै? किसी बात करण लाग रहे हो मौसा? नू अच्छा ना लाग्या करे। और जीजी नै बेरा पाट गया तो वा ऊँ लड़ाई करेगी मेरे गेल्या तो। अच्छा लागे कोनी, वे भी बच जाएंगी, पढ़ी लिखी बस है वे। और तू तो कोचिंग दे बाळकां नै, उनका बिचारियां गुजारा हो जाएगा, वे जी जाएंगे कुकरे। जिद्दे मन्नै थारा ख्याल आया, थारे धोरै आ जां, उरै अपणा घर सै, मन्नै भी चिंता ना रहे। और एक बात की चिंता छोड़ दियो, उनका खर्चा पाणी जो भी लागा, सारा मैं आप पहुंचा दूंगा। के जीजा, थारे छोरे की बहू, उसी मेरे छोरे की बहू, बात दूसरी थोड़ी ना सै। अर याही तै मैं तेरी जवाबदारी लाऊं हूँ भाई, उन दोनों नै किसे भी ढाळ करके अर नौकरी लगवा दे तू एक बार। चिंता ना करो मौसा, जितनी मेहनत मन्नै करी थी ना लागण में, उस तै दुगनी करवाऊंगा। अर आज आप तै वादा करूँ हूँ, वो नौकरी पक्का लागेंगी। बस तो भाई, मैं भी नुए चाहूँ हूँ, गरीब आदमी सै, उनकी आत्मा आशीष देंगी अपने तरफ। उनके सै के भाई, गरीब आदमी है कती। सवेरे रोटी खा ली ना, तो सांझ नै नू भरोसा कोन्या रोटी मिलेंगी, कोन्या मिले। ठीक है मौसा, जिसी आप चाहोगे उसी होगी। ठीक सै जीजा, आप उसनै आड़े ले आओ, हितेश अपणा आप देख लेगा। और इस काम खातर हितेश, मन्नै जो सोची है ना, अपनी इज्जत भी दाव पर लगाण लाग रहा हूँ। क्यों, जो उसनै बेरा पाट गया थारे धोरै सै, और किते बेरा पाट गया, किते मन्नै छोड़ राखी सै, तो वही बड़ी दंग बाजना। इब तो उननै घर तै नुए कह काढूंगा, अक वो भाजगी दोनों। चिंता ना करो मौसा, इब ये तेरी जवाबदारी है, तन्नै कामयाब करनी है। ठीक है। ठीक सै, मैं सवेरे छोड़ दूँ हूँ ना, कोई ना। वो आ जाएंगे उरै। चाय पाणी तो पी जाओ जीजा। और रोटी राटी खा दो, इतने आए हो। तन्नै बेरा कोन्या, लेट हो गया। तेरी भाण कितनी कली आ रही, मेरे जी नै साका कर देगी। और फिर वो बहू भी संभालनी पड़े मन्नै जाके, ना मार करे जे थोड़ी देर घर तै चल्या जाऊँ तो। ठीक सै जीजा। हितेश, जो तेरा मौसा तेरे ऊपर जिम्मेदारी लगा के गया है ना, उनके ऊपर खरा उतरिए। मन्नै तेरे ऊपर पूरा विश्वास है बेटा। ए माँ, किसी बात करे है, कदे थारी बात टाली हो तो इस माणस की टालूं, अर फिर भी इतना इज्जतदार माणस, अर के दुर्गति हो रही है। जा अपणा स्वार्थ है, इस माणस की इज्जत बचे है, कोई कामयाब हो है या मौसी का अक्कल लागे है, तो मैं यो काम करण नै तैयार हूँ। मन्नै तेरे तै याही उम्मीद थी बेटा। अच्छा, इब दूध ल्या दे, मन्नै भी वार होवै है। हाँ, ल्याऊँ हूँ। देख ले एक बार, रंग तो देख ले, जब तो तैयार करवाऊं पसंद आओगा। हाँ, यो तो सुथरा है। सुथरा है ना तेरा तो। कित तै लेके आई है यो? माँ, ये मैं गाम गई थी पिछली जब लाई थी संदूक में। ओ पुरला, एक तिगनी ले आऊं सै 6 महीने में, अर उसने ठाई हांडी जा सै। तैयार करवाऊं थी मैं इस खातर। आ करवा रख्या तैयार, लागेगा न्यारा ही न्यू ए। अच्छा बात सुन ले। हाँ। वो मांगे मुच्छल मर गया, अर ओड़ा मुकान जाऊं सूं मैं, मुकान के जाऊं सूं, उसका दाग पे जाऊं सूं। हाँ। और सारा काम कर लियो, जै मन्ने पड़्या पा गया, फिर मेरे तै बुरी कोई ना जानिए ले। कुयां तक आ जाएगी माँ? दाग पे जाऊं सूं, टेम लाग जाएगा, मन मानै शाम हो जाए। और थामी अगली बात सुन लियो, जै डांगर ढोर की सानी सपानी नहीं होई पाई, फिर देख लिए, खड़िया ने चलो दूंगी धरती का मैं। ठीक सै माँ, कर देंगे। काम और सुन ले, कपड़े पड़े हैं मेरे, धो के और प्रेस कर दिए उनका। बटेऊ चटेऊ आओगे तो पहरण तो चाहिएंगे, और यो पूरा हांडी जाओगे पैरी। माँ, ध्यान तै देख लिया कर, मैंने काल ए धो दिए थे तेरे दोनों सूट। तै तो बोले ही मत, बेरा मन्ने कितनी तू चातर साड़ै है। कर देंगे माँ काम, जाणे तो इसने कोना। हाँ, कहना क्या? जाणू तो मैं दोनों ने हूँ, फिर कहना पड़ा सै, कितनी देर अपनी जबान चुप रखूं मैं, खोलनी पड़ जाए अपनी जबान। तू भी जबान चुप रख माँ। तेरा दिमाग खराब है के? जाण दे ना, बला टले। मेरी बात सुन, यो ही मौका सही है, इब माँ भी कोना, अर बाबू ने चाल के बतावां, अर हाव भी सांझ तक की, अर ये दोनों भाई भी खेत में जा रहे हैं। जै आज आपने मौका काढ दिया ने, फिर तो इस घर में बंद करे जावांगे। हाँ, या बात तो तू ठीक कह है। चाल फिर, कर ले आज तो बाबू तै बात।